दीपों का त्योहार दीपावली, खुशियों का त्योहार दीपावली के शुभ अवसर पर माँ लक्ष्मी के शुभ आगमन के आज शुभ अवसर पर माँ लक्ष्मी महिमा गीत प्रस्तुत कर रहल बानी। फेसबुक आ यूट्यूब पर जे भी श्रोता महानुभाव जे भी बानी, सब महानुभाव के हम अभिनंदन कर रहल बानी। माँ लक्ष्मी महिमा गीत प्रस्तुत कर रहल बानी। ओं महालक्ष्म्यै च विद्वा वही विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। धन्य माता लक्ष्मी राउर महिमा अपार रघुरायला से। आहे धन्य माता लक्ष्मी राउर महिमा अपार रघुरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। ममता के मूरत होई कृपा के खानामा हो। ममता के मूरत होई कृपा के खानामा हो। सकल जहान पूजे राउरो चरानमा हो। सकल जहान पूजे राउरो चरानमा हो। रौरे ऊपर चले सारा, रौरे ऊपर चले सारा जग संसार रौरायला से। आहे रौरे ऊपर चले सारा जग संसार रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। आहे धन्य माता लक्ष्मी राउर महिमा अपार रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। कमल परासन देखी जुरा जाला छतिया हो। कमल परासन देखी जुरा जाला छतिया हो। गरीबन के दुख रौवे हरनी विपतिया हो। गरीबन के दुख रौवे हरनी विपतिया हो। अनपढ़ गमार बनी, अनपढ़ गमार बनी जाल मालदार रौरायला से। आहे अनपढ़ गमार बनी जाल मालदार रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। जगमग भैले घर दुआर रौरायला से। जहाँ जहाँ जाला राउर उल्लू के सवारिया हो। देखी रात में उल्लू का दिखाई पड़ेला, अन्वेषण करे के बहुत क्षमता होला। जहाँ जहाँ जाला राउर उल्लू के सवारिया हो। झोपड़ी से बनी जाला महल अटरिया हो। झोपड़ी से बनी जाला महल अटरिया हो। हीरा मोती सोना चानी, हीरा मोती सोना चानी से भर जाला भंडार रौरायला से। आहे
हीरा मोती सोना चानी से भर जाला भंडार रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से रौरा दर से मैया केहू फिरे नहीं खाली हो रौरा दर से मैया केहू फिरे न खाली हो जन जन में सुख शांति भरे नी खुशहाली हो जन जन में सुख शांति भरे नी खुशहाली हो रौरा चलते शोभे आहे रौरा चलते शोभे छठी मैया के त्योहार रौरा अइला से आहे रौरा चलते शोभे छठी मैया के त्योहार रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से करेले नागेंद्र बिनती दीपवा जलाई के करेले नागेंद्र बिनती दीपवा जलाई के मैया राउर चरण में शीशवा झुकाई के लक्ष्मी माता के चरण में शीशवा झुकाई के अतने दिदुअरी से फिरे ना भिखार रौरा अइला से आहे अतने दिदुअरी से फिरे ना भिखार रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से आहे धन्य माता लक्ष्मी राउर महिमा अपार रौरा अइला से जगमग भइले घर दुआर रौरा अइला से। नागेंद्र गिरी शिक्षक उर्फ कवि जी, सारण, बिहार।